ओम शांति। अॼु जो वॾे तारीख़ है 18/8/2026। मिठा मिठा ॿार चवनि था मीठे मीठे ॿार ॿुधी ॿुधाई ॻाल्हियुनि ते विश्वास न करो। अगरि कोई उल्टी सुल्टी ॻाल्हि ॿुधावे त हिकु कन सां ॿुधी ॿिए कन सां कढी छॾो। प्रश्न जो ॿार ज्ञान जी ख़ुशी में रहंदा आहिनि, उन्हनि जी निशानी छा आहे? उत्तर वो पंहिंजे कर्म भोग जे हिसाब किताब, वो पंहिंजे पुराणे कर्म भोग जो हिसाब किताब हुन ख़ुशी में मर्ज कंदा वेंदा। ज्ञान जी ख़ुशी में दुख दर्द गम जी दुनिया भुलिजंदा वेंदा। बुद्धि में रहंदो हाणे त ख़ुशी जी दुनिया में वञूं था। रावण श्रापित करे दुखी कई, हाणे बाबा आया आहिनि हिन दुख जी गम जी दुनिया सां कढी ख़ुशी जी दुनिया में वठी वञण लाइ। गीता ताकी पाए करे जहान पाए छॾियो। ओम शांति। मिठे मिठे रूहानी ॿारनि गीत ॿुधियो। ज़रूरु ॿारनि जा रोमांच खड़ा थी वञणा खपनि। सुठी ॻाल्हि आहे, ख़ुशी जहिड़ी खुराक न आहे। हाणे तव्हां सभी रूहानी ॿारनि खे बेहद जो बाप मिलियो आहे। बेहद जो बाप त हिकु ई हूंदो आहे ऐं ॿार ॼाणंदा आहिनि जॾहिं ॿिया ॿार ठहींदा त उन्हनि जा बि रोमांच खड़ा थी वेंदा। तव्हां ॼाणंदा आहियो असांजो राज्य हुयो, पोइ राज्य गवायो, हाणे पोइ राज्य वठंदा आहियूं। भारतवासियुनि जे लाइ ख़ुशख़बरी आहे न, परंतु जबकि सुठी रीति ॿुधी ऐं सम्झ बराबरि ख़ुशी जी ॻाल्हि आहे न। कल्प कल्प बाबा ईंदा आहिनि, बाबा जो जन्म बि हिते ई ॻायल आहे। त्योहार बि जो आहिनि सभु हिन समय जा आहिनि। बाप अची करे तव्हांखे ॾाढो सहज रास्तो ॿुधाईंदा आहिनि। मनुष्यनि खे त अनेक प्रकार जा गम आहिनि। हिते हिन ज्ञान जी ख़ुशी में उहो गम दुख आदि सभु मर्ज थी वेंदो। जीअं कोई बीमारी ठीकु थियण ते ईंदी आहे त सभिनि खे ख़ुशी थींदी आहे न। बीमारी आदि दुख जी ॻाल्हियूं जीअं भुलिजंदी वेंदियूं आहिनि। पीअर घर ससुर घर मित्र संबंधी आदि सभु ख़ुशि थी वेंदा आहिनि। तव्हां ॿार ॼाणंदा आहियो असां सभु विश्व जा मालिक हुयासीं, पोइ रावण श्राप ॾिनई। इहा आहे गम ऐं दुख जी दुनिया। पोइ कल्ह हूंदी ख़ुशी जी दुनिया। ख़ुशी जी दुनिया यादि रहण सां गम दुख आदि सभु भुलिजी वेंदा आहिनि। सभु भुलिजी वञणो खपे। ये तमो प्रधान दुनिया है। भिन्न भिन्न प्रकार जो कर्म भोग अबलाइन ते भी केतिरा अत्याचार थींदा आहिनि। अनेक प्रकार जा विघ्न ईंदा आहिनि। ये विघ्न जे कर्म भोग जा ॾींहं बाक़ी थोड़ा समय बाबा धीरज ॾींदा आहिनि, बाक़ी थोड़ा रोज़ आहिनि। कल्प पहिरियों बि थियो हुयो। कर्म भोग जो हिसाब किताब चुकतो थियणो। ख़ुशी में ये सभु मर्ज कंदा वञो। बसि बाप ऐं वर्सी खे यादि कंदा रहो। उल्टो सुल्टो कोई बि कर्म न करो, न त ॿियो ई दंड पइजी वेंदो, पद भ्रष्ट थी वेंदो। ॿारनि जो कमु आहे हिकु बाप खे यादि करणु। बाबा चईंदा आहिनि मूंखे यादि करो त तव्हांजा विक्रम विनाश थींदा। हिसाब किताब चुकतो थी वेंदो, बाक़ी थोरो समय आहे। हिसाब किताब चुकतो कंदा वञो। शुद्धी तव्हां आहियो अंधनि जी लाठी। तव्हां बि यादि करो, ॿियनि खे बि रास्तो ॿुधायो। विघ्न त ॾाढा पईंदा, जेतिरो थी सघे सभिनि खे सम्झाईंदा रहो कि बाबा खे यादि करो। अक्षर बि नामी ग्रामी आहिनि। मनमना भव अर्थात हे आत्मायूं मामेकम यादि करो त तव्हांजा पास्ट जा विक्रम भस्म थींदा। हिन में मुंझण जी त ॻाल्हि ई न आहे। सिर्फ़ु बाप खे यादि करो त सतो प्रधान थी वेंदा। तव्हां ॼाणंदा आहियो असां 84 जो चकर लॻायो आहे। चकर लॻाईंदे आया आहियूं, लॻाईंदा रहंदासीं। ये पुराणी दुनिया पुराणो चोलो आहे, इन्हनि खे भुलिजी वञिणो।
ये आहे आत्माउनि जो बेहद जो संन्यास, उन्हनि जो हद जो आहे संन्यास। घर बार छॾे विया, उन्हनि जो बि ड्रामा में पार्ट आहे। पोइ बि ईअं ई थींदो आहे, सेकेंड बाय सेकेंड जो पास थियो सो ड्रामा, पोइ उहो ई ड्रामा रिपीट थींदो। शास्त्र सभु भक्ति मार्ग जी पुस्तक आहिनि। भक्ति खां पोइ हूंदो आहे ज्ञान। हिन सीरीज़ जे चित्र ते कंहिंखे बि सम्झाइणु ॾाढो सहज आहे। मुख्य जो चित्र आहिनि उहे पंहिंजे घर में रखी सघंदा आहियो। त्रिमूर्ति बि वॾो क्लियर आहे। मथे में शिव, पोइ ब्रह्मा विष्णु शंकर बि आहे। सूक्ष्म वतन वासी, पोइ ऊचती ऊच भॻवान। ॿार बि सम्झंदा आहिनि जिते बाप रहंदा आहिनि उहो असां आत्माउनि जे रहण जो स्थान, जंहिंखे निर्वाण धाम चओ अथवा शांतिधाम चओ, ॻाल्हि हिकु ई आहे। शांतिधाम नाम हिकु ई आहे, अथवा निर्वाण धाम अथवा वाणी खां परे धाम। उहो शांती थी वई न, उहो शांतिधाम, पोइ सुख ऐं शांति संपत्ति धाम स्वर्ग। पोइ थींदो आहे दुख अशांति धाम। सुख धाम में त कारों जा खज़ाना हूंदा आहिनि अथा। अॼु छा आहे, कल्ह छा हूंदो। अॼु कलयुग जो अंत, कल्ह हूंदो सतयुग जो आदि। राति ॾींहं जो फ़र्क़ु आहे न। चईंदा बि आहिनि ब्रह्मा मुख वंशावली ब्राह्मणनि जो ॾींहुं। पोइ राति ॾींहं में आहिनि देवता, राति में आहिनि शूद्र, विच में त तव्हां ब्राह्मण आहियो। हिन संगम जो कंहिंखे पतो न आहे। मनुष्य त बिल्कुलु ई घोर अंधियारे में आहिनि, त घोर सोचरे में वठी वञिणो आहे। तव्हां ॿारनि जो फ़र्ज़ु आहे। तव्हां हाणे साम्हूं महाभारत लड़ाई आहे न, ॻायल बि आहे, विनाशकाले विपरीत बुद्धि विनशन्ति, विनाशकाले प्रीत बुद्धि विजयन्ति। तव्हां ॿार ॼाणंदा आहियो बाबा सखी वरी खां उहो ई राजा ई ॾींदा आहिनि। उहो असांजी राजा ई कोई छीने न सघंदो। रावण जी प्रवेशता त हूंदी द्वापर में। रावण असांजी राजा ई छीने, जेकी दुश्मन ई सम्झो जी दुश्मन जी ई एफिजी ठाहे करे जलाईंदा आहिनि। इहे ॾाढो पुराणो दुश्मन आहे। चईंदा बि आहिनि रावण राज्य, परंतु कंहिंजी बुद्धि में न ईंदो आहे त घोर अंधियारो चईंदासीं। बेहद जो बाप नॉलेजफुल आहे। उन्हनि खे ज्ञान जे दाता, दिव्य चक्षु विधाता चइबो आहे। हाणे तव्हां आत्माउनि खे ज्ञान जो थियो नेत्र मिलियो। अॻियां त कुझु न ॼाणंदा हुया, हाणे सभु ॼाणे विया आहिनि। बाबा ज्ञान जो सागर त ज़रूरु ज्ञान ॿुधाईंदा न। ज्ञान ॿुधाइण बग़ैर सिद्ध कीअं थिए। तव्हां ॾिसंदा आहियो बाबा ज्ञान सुनाईंदा आहिनि। जंहिं ज्ञान सां पोइ अधु कलम सदगति थींदी आहे। भक्ति खे ई अधु कलप हलणो आहे। ज्ञान सां सदगति संगम ते थींदी आहे। कोई बि ॻाल्हि ॿारनि जी कॾहिं छिपी न सघंदी आहे। बाबा चईंदा कोई बि बुरो कमु थी वेंदो त ॿुधायो। बाबा ॼाणंदा आहिनि कईअनि खां बुरा कर्म थींदा आहिनि। रावण राज्य आहे त कोई माया चमाट मारंदी आहे, परंतु छुपाईंदा ॾाढा आहिनि। बाबा चईंदा आहिनि कोई बि भूल थींदी आहे त फौरन मूंखे ॿुधायो। अॻियां जे लाइ युक्ति मिलंदी, न त वृद्धि थींदी वेंदी। काम आहे शत्रु आहे। बाबा खे लिखंदा आहिनि बाबा माया जो ॾाढो ऑपोज़िशन थींदो आहे। सदैव त कंहिंजो योग न रहंदो आहे न, त माया सां बची सघे। देहाभिमान ॾाढो ईंदो आहे। ॾाढा आहिनि जो माया जे थप्पड़ खाईंदा रहंदा। बाबा वटि समाचार त सभु तरफ़ सां ईंदा आहिनि। अख़बार आदि में त उल्टा सुल्टा बि केतिरा विझी छॾींदा आहिनि। अॼुकल्ह मनुष्य ॻाल्हियूं त केतिरी बि ठाहे सघंदा आहिनि। तमो प्रधान न व्यास जी जॾहिं रजू बुद्धि में छा ॻाल्हियूं वेही लिखियूं आहिनि। बाबा ॿारनि खे सम्झाईंदा आहिनि ॿुधी ॿुधाए ॻाल्हियुनि ते कॾहिं विश्वास करे बिगड़ो न। फलाणे हीअं चयईं, हीअं कयईं, मथो ई फिराए छॾींदा आहिनि। सम्झंदा आहिनि तमो प्रधान दुनिया आहे।
माया किराइण जी कोशिशि कंदी। कोई बि कूड़ कूड़ ॻाल्हियूं ॿुधाए त हिकु कन सां ॿुधी ॿिए कन सां कढी छॾियो। ॿियनि खे बि इहो पैगाम ॾींदा रहो। बाबा चईंदा आहिनि मां पैगाम वठी ईंदो आहियां। हाणे हे आत्माऊं श्रीमत ते हलो, असांजो पैगाम ॿुधो, सिर्फ़ु मामेकम यादि करो। जो यादि कंदा उहो पंहिंजो ई कल्याण कंदा। यादि आत्मा खे करिणो आहे, भूली बि आत्मा आहे। हाणे बाबा जी श्रीमत मिलंदी आहे। हिन में आशीर्वाद व रहम आदि कुझु बि न मांगणो आहे, सिर्फ़ु बाप खे यादि करिणो आहे। ॿियो कोई ॻाल्हि पुछण जी दरकार ई न आहे। सृष्टि जो चक्कर कीअं फिरंदो आहे इहे त ॿुधियो न। हिन में खिटफिट जी ॻाल्हि न आहे। घोर अंधियारे में ई बाबा ईंदा आहिनि, इन करे शिवरात्रि मल्हाईंदा आहिनि। श्री कृष्ण जो बि जनम रात्रि खे मल्हाईंदा आहिनि। खीर पूरी आदि मंदर में ठाहींदा आहिनि राति जो। हाणे शिव जे लाइ छा ठाहींदा? हू त निराकार आहे, कंहिंखे पतो ई न आहे बाबा कीअं घड़ी ईंदा आहिनि, कीअं हली वेंदा आहिनि। सदैव त सवारी न कंदा आहिनि, न आया ऐं हली विया। हाणे तव्हां ॼाणंदा आहियो शिव बाबा जा पोतरा आहियूं ऐं वरसो उन्हनि सां मिलंदो आहे। ब्रह्मा खे बि वरसो उन्हनि सां मिलंदो आहे। इहे त मनुष्य आहिनि। सदगति जे लाइ पहिरियों नंबर ई श्री कृष्ण आहे। ये सभिनि खां प्यारो आहे। श्री सतो प्रधान बाल अवस्था आहे। थोरो वॾो थींदो त उन्हनि खे सतो चईंदासीं, पोइ रजो तमो। श्री कृष्ण राधे ई पोइ लक्ष्मी नारायण ठहींदा, जेके बाबा ज्ञान ॾिनो आहे उन्हनि खे ई ॾींदा आहिनि। भारत में ई देवी देवता थी करे विया त मंदर बि भारत में ॾाढा आहिनि। कृष्ण जी चर्च में क्राइस्ट ॾिसंदा। देवताउनि जा केतिरा ढेर मंदर आहिनि। बाबा आया आहिनि असांखे देवता ठाहिण, अर्थात भारत खे स्वर्ग ठाहिण। हाणे बाबा खे यादि करे पावन ठहूं था। बाबा सां गॾु असां बि भारत खे स्वर्ग ठाहींदासीं। जीअं असां बाप सां गॾु आया आहियूं भक्ति मार्ग में देवताउनि जा मंदर, मूर्तियूं आदि ते केतिरो ख़र्चो करे ठाहींदा आहिनि। उत्पत्ति करे, पालना करे, पोइ विनाश करे ॾींदा आहिनि। नव रोज़ जे अंदरि ई डुबोए छॾींदा आहिनि। ॾाढा उन्हनि में प्रेम थी वेंदो आहे न। नवरात्रि कलकत्ते में ॾाढो मल्हाईंदा आहिनि। इन्हनि सभिनि ॻाल्हियुनि ते हाणे वंडर लॻंदो। अॻियां त असां बि पाठदारी हुआसीं, करोड़ो ख़र्चु कंदा हुआसीं। केतिरा अंधश्रद्धा आहिनि। रामायण सां केतिरो प्यारु हूंदो आहे। ॻाल्हियूं ॿुधी करे अखियुनि में आंसू वहिजी वेंदा। इहे सभु भक्ति मार्ग आहे। हिन सां फ़ाइदो कुझु न आहे। बाबा हाणे असांखे केतिरो समझदार ठाहींदा आहिनि त इहे सभु ॿुधी करे हितां जो हिते भुलिजी न वञो। सभु ॻाल्हियूं यादि करो, पूरो रिफ्रेश थी करे वञो। पंहिंजे खे आत्मा सम्झी देह सहित जो कुझु ॾिसंदा आहियो सभु कुझु भुलिजी वञो। सिर्फ़ु बाबा खे यादि करो। इहे सभु क़ब्रिस्तान आहे। दिल्ली में बिरला मंदिर में लिखियलु हुयो न, भारत परिस्तान हुयो जो धर्मराज स्थापना कयो हुयो। हाणे तव्हां ॿार ॼाणंदा इहे दुनिया क़ब्रिस्तान थियणी आहे। बाबा चईंदा आहिनि सभु काम चिता ते वेही हिकदमि जली मरी आहिनि। क्रोध चिता न चईंदा आहिनि, काम चिता चईंदा आहिनि। हुन में बि हल्को नशो, सेमी नशो बि हूंदो आहे। ॿारनि खे बाबा वेही सम्झाईंदा आहिनि। घर में अगरि कोई कपूत ॿार हूंदो त चईंदा इहे त छा बाप जी आबरू गवाईंदा आहिनि, बाबा जी इज़त वेंदी आहे। बेहद जो बाप बि चईंदा आहिनि तव्हां कारो मुंहुं कंदा आहियो त ब्राह्मण कुल जो देवता ठहींदा आहिनि, उन्हनि जो नाम बदनाम कंदा। तव्हां ॿार ॼाणंदा आहियो सभु पवित्रता जी ताक़त सां ई भारत खे वरी खां श्रेष्ठाचारी देवता ठाहींदा।
तव्हांजे लाइ त जी कॉमन ॻाल्हि आहे। ॾिसंदा आहियो महाभारत लड़ाई बि बीठी आहे, हिन में ई स्वर्ग जा गेट खुलंदा। शास्त्रनि में महाभारत लड़ाई त ॾेखारी आहे। उन खां पोइ छा थियो इहे ॾेखारींदा न आहिनि। चई ॾींदा आहिनि प्रलय थी वई। हाणे श्री कृष्ण जो हिकु तरफ़ त माता जी गर्भ सां जन्म ॾेखारींदा आहिनि, ॿियो तरफ़ पोइ चईंदा आहिनि कि पीपल जे पत्ते ते अंगूठो चूसंदो आयो। कुझु बि सम्झंदा न आहिनि। हुते त गर्भ महल में रहंदा आहिनि वॾो विश्राम सां, बाक़ी सागर में थोरी पता ते ईंदो। इहो त इम्पॉसिबल आहे। त इहे सभु ड्रामो ठहियलु आहे जेके तव्हां ॼाणंदा आहियो। कल्प कल्प ईअं थींदो आहे। हाणे ॿारनि खे पंहिंजो कल्याण करिणो आहे, ॿियनि जो बि कल्याण करिणो आहे। मूल ॻाल्हि इहा आहे। बाप त स्वर्ग जा रचयिता आहे, उन्हनि खे चइबो आहे हेवनली गॉड फादर। त पोइ असां ॿार स्वर्ग जा मालिक थियणा खपनि। शिव जयंती बि भारत में मल्हाईंदा आहिनि, त ज़रूरु भारत खे कुझु ॾिनो हूंदो न बाबा, तॾहिं त उन्हनि जी शिव जयंती मल्हाईंदा आहिनि। हाणे तव्हांखे स्वर्ग जी बादशाही ॾियनि था। बाबा आहिनि सदगति दाता, ज्ञान जो सागर, नॉलेज बाबा ई अची करे ॾींदा आहिनि। हाणे बाबा तव्हांखे नॉलेज ॾियनि था। 5000 वर्ष पोइ हिते ई ईंदा। ॿारनि खे निश्चय आहे जो हिन ब्रह्मण कुल जा हूंदा उहे ईंदा वेंदा, 5 वर्षो वठंदा वेंदा। अच्छा मीठी मीठी सिकिल ते ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो या प्यार और गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी से सभिनी रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे याद प्यार गुड मॉर्निंग और नमस्ते। धारणा जे लाइ मुख्य सां श्रीमत ते पंहिंजो ॿियनि जो कल्याण करिणो आहे। ॿियो कोई कुझु पूरी ॻाल्हि ॿुधाए त सुनी अनसुनी करे ॾियणो। हुन ते बिगड़नो न आहे। ॿियो आहे कॾहिं बि देवता ठहिण वारे ब्रह्मण कुलभूषण जो नाम बदनाम न थिए, हिन जो ध्यानु रखो। कोई उल्टो कर्म कॾहिं न करिणो आहे। पिछलो हिसाब किताब चुकतो करिणो आहे। वरदाना नशे ऐं निशानी जी स्मृति सां सर्व कर्मेंद्रियनि खे ऑर्डर प्रमाण हलाइण वारा ताज तख़्तधारी ठहो। संगम युग ते बाप दादा द्वारा सभी ॿारनि खे ताज तख़्त प्राप्त थींदा। प्योरिटी जो ताज ऐं बाबा जो दिल ज़िम्मेवारी जो ताज ऐं दिल तख़्त अकाल तख़्त बि आहे ऐं बाबा जो दिल तख़्त बि आहे। बसि मां आत्मा ख़ुदि खे सम्झो, मां अकाल मूर्त आत्मा बाबा जे दिल तख़्त ते आहियां। ऑटोमेटिकली प्योरिटी बि ईंदी वेंदी ऐं सेवा बि थींदी। जॾहिं डबल ताज जो तख़्त नशीन ठहींदा आहियो त नशो निशानो स्वतः यादि ईंदो। पोइ इहे कर्मेंद्रियूं बि हुज़ूर हाज़िर थी वञे। जो ताज जो तख़्त छॾियो उन्हनि जो ऑर्डर कोई बि कारोबारी न मिलंदो। अगरि असां ताज जो तख़्त छॾंदासीं त असांजी कोई बि स्थूल ऐं सूक्ष्म कर्मेंद्रियूं पंहिंजो ऑर्डर न मञंदी। स्लोगन आहे कमज़ोर संकल्प ही प्रसन्न चित्त के बजाय प्रश्न चित्त ठाहे छॾे। असांजा कमज़ोर संकल्प ही असांजी ख़ुशी गायब करे ऐं असांखे प्रश्न चित्त ठाहे छॾींदा आहिनि। अव्यक्त शाव ईश्वरीय सेवा जो वॾे ते वॾो पुण्य आहे पवित्रता जो दान ॾियणु। पवित्र ठाहिण ई पुण्य आत्मा ठाहींदो। श्री कीअं आत्मा खे आत्मघात महापाप सां छुड़ाईंदा आहिनि। अपवित्र थियणु मतिलबु आत्मघात करणु।
त इन महापाप सां छुड़ाईंदा आहियूं। है ना। अपवित्रता आत्मघाता, पवित्रता जियदान। अच्छा, ओम शांति। बाबा की याद करो।